तुझी बाहुन में चूड़िन जी मौसम रहे, तुझे पेरन में छेरन जी छमछम रहे, तुझे चपड़न ते मुर्कन जो संगम रहे, दूर तोखा कयामत ताईं गम रहे। तुझी बाहुन में चूड़िन जी मौसम रहे, तुझे पेरन में छेरन जी छमछम रहे, तुझे चपड़न ते मुर्कन जो संगम रहे, दूर तोखा कयामत ताईं गम रहे। मुझे राहुन मां कंडा हटाए न तूं, मूंखे ज़ुल्फ़न जो कैदी बणाए न तूं। छॾ त तारीख़ जो वर्क बणिजी वञा, मां सदियुनि ताईं लिखबो ऐं पढ़बो रहां। कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आ, मगर तरस धरती जो थोरो मां लाहे वठां। सिंध जी हर सचाई बचाए वठां, मां बुखारी भिटाई बचाए वठां। जंहिं न लोई लॼाई बचाए वठां, पंहिंजी पूरी कमाई बचाए वठां। तुंहिंजे सॾणनि ते सजनी सदाईं वरियसि, तुंहिंजे हर दर्द में मां शामिल रहियसि। हाण थर जो थकायल बदन थो सॾे, हाण थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे मुंहिंजो उञायल वतन थो सॾे। मूंखे कैदी हथनि सां अमन पियो सॾे, लाश कंहिंजो पिरीं बेकफ़न पियो सॾे। मुंहिंजी रूपा माड़ी कलर पई थिए, मुंहिंजी रूपा माड़ी कलर पई थिए, प्यार वारनि जी बस्ती खंडर पई थिए। मुंहिंजी धरती समूरी बंजर पई थिए, मुंहिंजे लाइ हयाती ज़हर पई थिए। छॾ मां दोदे जी धरती बचाए वठां, छॾ मां दोदे जी धरती बचाए वठां, होशू हेमू जी हस्ती बचाए वठां। प्यार वारनि जी बस्ती बचाए वठां ऐं बहारनि जी मस्ती बचाए वठां। हाज आयसि पिरीं तुंहिंजे दर ते वरी, हाज आयसि पिरीं तुंहिंजे दर ते वही, तुंहिंजे नेड़नि खे वेही पोइ परचाइबो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे वेही पोइ सुलझाइबो। तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो, तोखे तुंहिंजी ॻाल्हियुनि सां बहलाइबो।